जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ आप मन के गुलशन पांडे। स्वागत है मोर चैनल गुलशन पांडे जीपी म। त आज हमन जात हन छत्तीसगढ़ के फेमस और रायपुर के फेमस गढ़ कलेवा, जहाँ के आप मन ला छत्तीसगढ़ के हर प्रकार के व्यंजन देखे ला मिलही, खाए ला मिलही। तो आवा आप मन ला लेके संगवारी हो, ये हरे मल्टी लेवल पार्किंग। अब ए वाले जो रोड हरे जाथे, तो चौक के जस्ट बगल बायां साइड में हरे ए गढ़ कलेवा, पारंपरिक छत्तीसगढ़ी व्यंजन। ए हरे यहाँ के गेट। तो चलो आप मन ला लेके चलथन हमन अंदर गढ़ कलेवा में। सबसे पहले तो हमन ला यहाँ जाके टोकन लेल पड़ही। तो संगवारी हो, ये हरे यहाँ के टोकन काउंटर। आप मन ला जो भी खाना है, चीला, फरा और साबूदाना बड़ा, जो भी आप मन ला खाना है, यहाँ टोकन लेके आप मन टोकन कटवा के। संगवारी हो, ये हरे छत्तीसगढ़ के स्पेशल डिश। तो फाइनली संगवारी हो, हमन ले चुके हैं टोकन। वैसे ज़्यादा खाए के तो कुछ इच्छा नहीं रहिस हे, लेकिन मोर मन रहिस हे चीला खाए के। टोकन कटवा के यहाँ आके आप मन ला टोकन दिखाना है और जो चीला संगवारी हो, हमन ला चीला मिल चुके हैं। अब बारी है हमन ला चटनी लेके। ये देखो, यहाँ मस्त सेटअप बने हैं, मतलब जैसे तीखा चटनी खाना है तो तीखा चटनी भी और टमाटर के भी चटनी है, काहे कि चीला टमाटर के चटनी में बहुत अच्छा मिठाथे। देख सकत हो, बहुत सुंदर ही यहाँ चटनी ला बनाए गे हे। चटनी ले चुके हैं, अब हमन जात हन अपन जगह में बैठे ला। और यहाँ के जो सेटअप है एकदम पुराना जमाना, जैसे छत्तीसगढ़ में हमन पुराना जमाना जो हमारे दादा परदादा मन यूज करत रहिस, वैसे पूरा अब बारी ये सेटअप बनाए गे हे। आप मन भी देख सकत हो, बहुत अच्छा है। अगर आप मन ला भी अगर छत्तीसगढ़ी व्यंजन खाना है तो आप मन यहाँ बिल्कुल आ सकत हो। यहाँ आप मन ला 200 रुपये में छत्तीसगढ़ के अनलिमिटेड थाली भी उपलब्ध हो जाए।